हाथ जोड़ के कहतनी सबका से काहे जी माई बाप बियाह जौन सेट करे हां तो ने करी हलू तब प्यार मत करी हलू काहे जी खानदानो बुढ़ई बोलो कैसे प्यार एक्सीडेंट ये पूछ के ना न होला नहीं कौन जात होवा चाहे हौ हाउ प्यार हो जाइए जब भाग चलबो हां खानदान के लेके डूबते न बड़ो हां बताओ बियाह कर लेला फिर तो घरे अइबो हां भगा के बियाह कइले बड़ो हां लोभो भइलो के तो घर से बियाह करो हां त निमन लगल भगा के ले गेलो बियाह के कोने सहिलो हां लइको फैका भइल पढ़ाऊ जाई त लोग का कहेला का कही हौ देखो अब देखो रंडिया के लइको पढ़े देखो आ बाबू के तो पगड़ी लेइए बीतल भाग के बियाह कले तोरा ई समझबा कि हमरा से छोट बहिन जौन बिया ओकर बियाह कोनो अपना घरे करे कि ना तब सागर भाई बियाहल बाबूजी के बियाहल लइका जौन बा ओकर मेहरारू भाई तो सुहाग रात के ने गोड़ ध के गोड़ लागी रउआ कही एक गिलास दूध पियाई रेस्पेक्ट दी आदर करी एक तबड़ मारियो दे बता चुपचाप सह जाई आप लव मैरिज वाला जब कुंवारे से कहले बोला कि तुम कहाँ थी कल एक तबड़ मारे बेवकूफ चुतिया कहीं कई घंटा लेट से आया पूछ रहा है कहाँ थी तेरे को मेरा तो सुहाग रात के दिन तरह कौन को इज्जत दी ना काहे ना दी काहे कहियो ना बहुत सुंदर कब हम प्यार मत कर लो जब धोखा दे के भागल सब भोसड़ी तो बड़ दुख लागे मन कर वो तो भाग जाई आ तू चोखा नहीं और मुंह कोइले बड़ा खाऊं बेटा तोरा याद पड़तिया कवर सान के अरे बाप बाप जान रोब ओबरा याद पड़ी तहरा आ जब धोखा दे के भाग जाई तो तोरा के हंसी गांव के लोग बाबूजी माई भाई सबसे लंगोटिया यार तहर जौन होई वो तरह के देख कोई कहल बा एगी देख ली भागल बड़े प्यार मासा रहले छोड़ के भागल बिया बनत ले एक बेर में ई खियाव तले ओकरा मुंह में ऊ खिया इनका मुंह में एकर चम्मच ओकरा मुंह में ओकर चम्मच हमरा मुंह में हमरा के बोलहु न दी है देखौ न दी है आ संहतिया बन रहले कहनी कि हमरो के दिवा दे एक बेर त ना दी लाड़ चाटो जा मुंह लाड़ खाने कोले रहो जा ऐसे कम जा झोटा हम कहिले कि ना माई बाप सेट करे तौने बियाह करे के बा नहीं का भाईलो हम हर मंच पर कहिल जा जा मुड़ी गोमा के न होई राजा याद पर बा एगो बात जा मुड़ी छिलवा लो जा राजा कलो भाई फेर दे रहे हैं पैसा सनी साउंड का नाम पर जा तारा साउंड के जोड़े नहीं खे हमरा दोनों गोड़े नहीं खे औरी हाथना कूदे वाला कोनो गुणवा घोड़े नहीं छोटे मिक्सचर लेके इतना बड़े सुहाग रात के दिन रहे कुंवर जी के हम जानती कैसे हम इकर सुहाग रात के रहनी ना हो जा ना कैसे फोन से बतौले हमरा के का भइल कि हमरा के ससुर ड्रेसिंग टेबल दे रहले बड़की शीशा रहे नले रहलो हां जी बड़की शीशा ड्रेसिंग टेबल वाला देले रहले हां आ हम पलंग के गोंतारी का और लगा दे ड्रेसिंग टेबल लो फ्रंट जबकि तो बोला तक का बिछवा शांति बनाओ एकदम अच्छा बतियावा जाओ शीशा दे रहले बड़की हां कहूं बेडरूम में ड्रेसिंग टेबल मत लगाए ना वो गोंतारी सुबह उठ के शीशा में मुंह देखल वास्तु शास्त्र के अनुसार बहुत घटनाग्रस्त हो हां राती में शीशा में मुंह देखल घर में अपना घटनाग्रस्त हो बेडरूम में ना लगा के गेस्ट रूम में लगा दे आई का कोई नया नया बुद्धि गोंतारी का और बड़की शीशा लगा दे सुहाग रात बनावे खातिर मरहरुआ के निवस्त्र को देले निवस्त्र मतलब लंगटे मेरे हां बिना कपड़ा लता के अच्छा आ चीते सुत गली तकिया लगा के आई हो निवस्त्र हो के माह बन के अभी 7-8 रन बनौलर ले तले मौगी को हंसतिया केहू ला जा जाई कि काहे हंसतिया कर रोवे के चाहे ना हां बुझा त छोट पड़ता ना ना पातर पड़ता काहे हंसले रे ना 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 काम लगाई काम लगाई हम दूसरा बात पर नहीं हर के बात पर हंसता नहीं फिर हिम्मत बांध के 12:30 में दोबारा फोन 12-13 रन बनौले रहले तले फिर हंसतिया कहां से रे नैहर के बात याद पड़ता हुमची फिर ओकरा बाद 3:30 बजे भोर में जेम अपन व्यवस्था देता रहे 14-15 रन बनल रहे फिर हंसतिया
दौड़ के जाके रामा लेके आवत रहे मार के बिगाड़ दे बताओ का हंसले तो मोय कहते देखी हम अपना पर नहीं हंस ना हम रउआ पर हंसता नहीं जब रउआ माँ बन के व्यवस्था लगाओ तने कपड़ा लता दे भैया नहीं खे मुड़िया इन्होंने डोलावता है तो शीशवा में लौकता का और गणिया पुकुम गोरतिया वो खोजता मजबूरी बा मजबूरी ना तू इतना लो से प्रेमे कोले बड़ू की तहर लाज है मेट को का दे बोलो का कोई रउआ की सच्ची मन से प्यार कोइले रहने मगर बुझा था कि रउआ से आज के बाद कबू न भेंट होई रउआ अपन देखो हम अपन देखो आज के बाद अपन अपन आज के बाद ना भेंट होई ना जाए तो है लाणसा ना भेंट होई अब जब नाही होई तो न थोको ना थोको बाकी आइल बाड़ू तो भेंट कोइए के जा ना जब से राउर प्यार के चर्चा खुलियाम हो गइल बाटे हमारे बाबूजी बड़ी हमरे से खिसियाइल बड़े का कहत रे कहत रे बाबूजी अगर लंगड़ा से बियाह करबे तो तोहरे गोड़ तुड़ के लंगड़ क दे चुप हम नु लंगड़ बनी हई छोटे ला लंगड़ में खानी वो हिंगा बाड़े एकदम तन कौन का परसर नहीं खे आज के बाद हमारे गोली में मत आई अगर हमारे भाई बाप के पता चल जाई तरा और बता बता कटवा दी है आओ त दो गो पहले त रह जो जा हम ना बोलब बता ना तू हमार कुछ कटवा देबू तो हम ना बोलब जरूरत भाई प्यार के फेरा में घेराइल बानी घेरा में यादू में तहरा रात भर जागल हई दीवाना पागल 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 हई दीवाना पागल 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 हई ये गीत कौन का ना हो राम जादू मन बाबा ये गीत में प्यार के परिभाषा लिखाइल अपना हृदय के दर्द तो घरी रिमझिम रहत रहल अच्छा उनकरे पसी आई जिया न होके ना ना उनकर पर लिखाई रहे गाना ये तैयार हो ना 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 वो ना हो। प्यार के हो लूटी नहीं कबोई छूटी नहीं प्यार को लूटी नहीं कबोई छूटी नहीं प्यार भल झूठी नहीं जीवन भर टूटी नहीं प्यार करा
हेंगा ना आवेला ओकर जरी से तार हिलावल जाला अब का स्विच टिपाला फूल ही पोछाला ओकर बाद होला कि हेलो सब चाप दो बजौले बड़ा तो कह दियो तैयारी हो जाए बजरंगी प्यार दुरुखा होला वन साइडेड प्यार वो प्यार ना हो प्यार ना हो वो दिखावे खाती हो तब अब नचनिया लोग में कितना लोग कीड़ी कटेला कितना लोग कीड़े हो गए लगे कीड़े हक के बस जैसे हो वाइल बड़ी छत्तीसगढ़ से नेपा वो कुमारी 2 बेर 4 बेर वाली ना होई वो लोग के नामे है छत्तीसगढ़ साफ तो सितु 36 बेर गण घूमबो ना तो छत्तीसगढ़ में जइबो ना 6 हाली चोट मारे के पड़ला झुमच हमरा तो एक कहतर फुअर पतर हमरो कहतर है अरे भाई हो माइक लगा तर के गप गप आई ए तारी बाला हो ए बताई रो बस हमर 52 साल उम्र भइल इनकर 64 65 होत होई आतना उम्र में इतना सीरियस मौग बड़े तो लइकाई में जीनियस मौग होई इनका खातिर लोग एग्जाम भागत कि भेटा जाए तो 24 घंटा एग्जाम कर केहू अस्ति ना रहत होई केहू के अस्थिर ना कोई में कहता रहे कि जितना तार जामल बा अभियंता हमार उतना हमार नहीं के जरो घन बाइक दो यहीं कर भैया एक जगह बैठा रहलू तहीं कर भैया सीधवा हमें आए खतर के कमल बास ये बास प्रकृति के नियम बदल गइल कहले बा कमर दत नहीं रात होते बा दिन होता सूरज उगता रहे खाइले जाता वे ना बदल गइल कैसे जानते कैसे कहले देखो तोरा पाकतो बा झरतो बा मरे तो उम्र त हर 70 साल भई पाकी झरी ना तो कहता वो चिंता के बात तू नहीं के पाको झरू बाकी एक एक देह में भगवान दुमानिया ताकता रहे का है कहता रही पाकतो बा झरतो बा कहने वाला करिए बाटे झरतो नहीं के भाई ज्ञानी आदमी समझावत रहे चुप रह जाओ चुप रह तारा बुझात नहीं के भाई पाको त झरता नहीं खे पाको झरत बेवकूफ उम्र के ख्याल नहीं है करा से अच्छा 14-15 साल है छोट हो छोटे हो कहतर के कर माने कहले कि मर्द जन्मते रहेला है अच्छा हई निचवाला 15-16 साल का होगबो तब नु चलेला हो उतना दिन इंतजार कर झरी नु रेख उठेला ऊपर बहुत बहुत पुरस्कार धारो सुमित बाबू का प्रेम दूरो खा होला आंख के झरोखा होला प्रेम दूरो खा होला आंख के झरोखा होला सबसे अनोखा होला तब कहे धोखा होला पहले तो बुझाई कि कितना निमन चीज बा जब 1-2 बार मिलन हो जाई तब तले फाइटा फाइटी शुरू हो मार धर झोटा उखड़ ले बिया पहले जल खाना तब पागल खाना ओहु पागल खाना से कोई बेर भागल होई दीवाना पागल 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 होई दीवाना पागल पागल
एसएस कंप्यूटर एंड रेलवे आरक्षण केंद्र सुनील भाई पुरस्कार दल बनी संगे संगे हमरा कल्लू यादव भैया हाय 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 हीरपुर से फिर 100 रुपया पुरस्कार दल बनी हार्दिक शुभकामना बनाए का भाई लोग बैठल बरह जा बबुआ ये तो देखते हैं हमारा सब बहरी का कहला दिल दीवाना होला प्यार बेगाना होला दिल दीवाना होला प्यार बेगाना होला जो बजा पसाना होला तबे मन माना होला जो बजा पसाना होला तबे मन माना होला जाए और भी जी मन ढेर दी जाए और भी ये ढेर दी एही में एक जाना के डांगल हई दीवाना पागल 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 हई कल्लू यादव जी पीरपुर से दीवाना पागल पागल साधु रास्ता दीवाना पागल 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 हई दीवाना कतनो बाउर चुटकुला कहो जे देखत आंखी के सोझा से ओकरे बुझाई इशारा से बाउर कान से सुन के माइक में केहू नहीं कह सकत अंग ढकल बा तो नहीं कह सकत